मशरिक वसतीज़ में आपको दूसरे तैयारा बरदार जहाज एयरक्राफ्ट कैरियर की ज़रूरत क्यों है? दरअसल ये कोई रोटेशन तबादला नहीं है, ये एक कन्वर्जेंस मिलॉप है। जब ये दो देव हैकल जौहरी तैयारा बरदार जहाज मिलेंगे तो ये एक डुअल कैरियर स्ट्राइक फोर्स दोहरी जंगी कुव्वत तश्कील देंगे, जो इतनी ताकतवर होगी कि किसी जंग को ख़त्म कर सके या शुरू कर सके। नए जेराल्ड फोर्ट को मैदान जंग तक पहुंचाना एक लॉजिस्टिक मैराथन है। फिलहाल एटलांटिक थिएटर में काम करने वाले उस कैरियर को स्ट्राइक ग्रुप 12 के इंथक तबाहकुन जहाज़ों डिस्ट्रॉयर्स के साथ एक तेज़ रफ्तार सफ़र करना होगा। वो आबनाए जबलुत तारिक स्ट्रेट ऑफ जिब्राल्टर को चीरते हुए नहर स्वेज के तंग रास्ते से गुजरेंगे और बहेरा अहमर में दाखिल होंगे। ये वक्त के खिलाफ 3 हफ्तों की रेस है। लेकिन क्यों? आखिर एक ऐसे खित्ते में दूसरा कैरियर क्यों भेजा जा रहा है जहां पहले से ही निमिट्स क्लास का सुपर कैरियर गश्त कर रहा है? जदीद बहरी जंग में सबसे खतरनाक दुश्मन मिसाइल नहीं है, ये थकावट है। एक अकेला कैरियर अमला हमेशा नहीं लड़ सकता। इंसानों को नींद की ज़रूरत होती है, मशीनों को मुरम्मत की ज़रूरत होती है। इस मसले को हल करने के लिए लंकन और फोर्ड बारी बारी एक वक्त में एक तैयारा लॉन्च नहीं करेंगे। उसके बजाय वो पूरी शिफ्टों का तबादला करेंगे। ये बेटल रिदम का नज़रिया है। लेकिन कैरियर स्ट्राइक ग्रुप के लिए आपको इस बेटल रिदम की हिकमत अमली की ज़रूरत क्यों है? न्यूक्लियर फ्यूल और 5000 लोगों के साथ एक तीरते हुए शहर का तसव्वुर करें। एक सिस्टम के बगैर ये अफरा तफरी है। सादा अल्फाज में बेटल रिदम जहाज की रोज़ाना की धड़कन है। ये एडमिरल के फैसलों को मिलाहों के पसीने के साथ हम आहंग करता है। इसकी 2 नब्ज़ें हैं। पहली, ऑपरेशनल प्लस, ऑपरेशनल पल्स। ये हवाई जहाज़ है। 12 से 15 घंटों तक जहाज़ मुसलसल साइकिल ऑपरेशन चलाता है। हर 60 से 90 मिनट में जेट तैयारे लॉन्च करता और वापस उतारता है। ये तशद्दुद की एक कान फाड़ देने वाली नॉन स्टॉप असेंबली लाइन है। दूसरी, कमांड प्लस, कमांड पल्स। जब जेट तैयारे उड़ते हैं, कमांडर्स इंटेलिजेंस ब्रीफिंग्स, टारगेटिंग बोर्ड्स और नाइट ऑर्डर्स रात के अहकामात के एक मुकर्ररा शेड्यूल से गुजरते हैं। बेटल रद्दम 24 घंटों की अफरातफरी को जंग के एक पायदार मामूल में बदल देता है। अगर आप रद्दम तवाज़ुन खो देते हैं तो आप जंग हार जाते हैं। अभी भी उलझन में हैं? मैं 2 कैरियर्स के इकट्ठे काम करने के हवाले से इसे मज़ीद आसान करता हूँ। आधी रात से दोपहर तक अमरीकी इब्राहम लंकन अंधेरे का मालिक है। ये नाइट शिफ्ट रात की ड्यूटी है। लिंकन, जो निमिट्स क्लास का एक तजर्बाकार जहाज़ है, रात की तारीकी में अहदाफ को निशाना बनाने के लिए अपने तजर्बाकार एयर विंग और जंग में आजमाए गए स्टीम कैटापल्ट्स पर इन्हिसार करता है। 12 घंटे तक वो लहर दर लहर हमले करता है। लेकिन जैसे जैसे सूरज बुलंदी पर जाता है उसकी शिफ्ट ख़त्म हो जाती है। दोपहर तक लिंकन अपना आखिरी जेट वापस उतारता है और खामोश हो जाता है। बहाली और अमले के आराम के लिए रीसेट मोड में दाखिल हो जाता है। लेकिन दुश्मन को कोई मोहलत नहीं मिलती, क्योंकि जैसे ही लंकन का काम खत्म होता है, अमरीकी जेराल्ड आर फोर्ड मुतहर्रिक हो जाता है। दोपहर से आधी रात तक फोर्ड डे शिफ्ट दिन की ड्यूटी संभालता है। अपने इलेक्ट्रोमैग्नेटिक लॉन्च सिस्टम का इस्तेमाल करते हुए वो हमलों सॉटीज़ की एक तेज़ रफ्तार लहर पैदा करता है और ऐसे वक्त में हमले करता है जब बसरी शनाख्त सबसे आसान होती है। वो तेज़, ज़्यादा मौसर और अंथक है। नतीजा एक दम घूटने वाली गिरफ्त है। लंकन रात पर छाया रहता है और फोर्ड दिन पर हावी रहता है। उन दोनों के दरमियान वो इस बात को यकीनी बनाते हैं कि दुश्मन के लिए कोई भी घड़ी महफूज ना हो। वहाँ सिर्फ अगली लॉन्च का शोर होता है। लेकिन 2 कैरियर्स के साथ नेवी मुसलसल स्ट्राइक डॉक्ट्राइन, कंटिन्यूअस स्ट्राइक डॉक्ट्रिन को अनलॉक करती है। जैसा कि बयान किया गया है, लंकन रात का मालिक है, फोर्ड दिन का मालिक है। अपने निज़ामुल औकात को तरतीब देकर अमेरिका स्ट्राइक फाइटर्स को 24 घंटे हफ्ते के 7 दिन फिजा में रख सकता है। कोई रीसेट नहीं है। दुश्मन के लिए कोई वक्फा नहीं है। आसमान कभी महफूज नहीं होता। फिर फायर पावर का खाम हुजम है। ये अल्फा स्ट्राइक है। एक वाहिद कैरियर तकरीबन 50 स्ट्राइक एयरक्राफ्ट लाता है। 2 कैरियर्स थिएटर में तकरीबन 100 वक्फ जंगी तैयारे लाते हैं। जेराल्ड आर फोर्ड क्लास एयरक्राफ्ट कैरियर पर मौजूद रेडार प्रोग्रामिंग और सॉफ्टवेयर उसे फौरी तौर पर मालूमात की भारी मिकदार पर अमल करने की इजाज़त देता है। मिसाल के तौर पर जब छोटे कातिल ड्रोन्स फ्लाइट डेक की तरफ उड़ते हुए पाए जाते हैं तो सिस्टम तेज़ी से अहम तरीन खतरात की निशानदही कर सकता है, मुतअद्दिद हथियारों के सिस्टम्स को मरबूत कर सकता है और क्लोज इन वेपन सिस्टम गनों से फायरिंग करके उन्हें निशाना बना सकता है। ये खुदकार अमल पुराने एयरक्राफ्ट कैरियर्स के मुकाबले में बहुत कम मैनुअल कंट्रोल का मुतकाजी है, जिससे फोर्ड क्लास तेज़ रफ्तार छोटे खतरात को बेअसर करने में बहुत ज़्यादा मौसर हो जाती है। ये काइनेटिक डिफेंस सिस्टम है।
اگر سفارتکاری ناکام ہو جاتی ہے تو یہ دونوں جہاز اتنی طاقت پیدا کر سکتے ہیں جو جدید فضائی دفاعی نیٹ ورکس کو بیک وقت مغلوب کرنے کے لیے کافی ہے۔ یہ دشمن کے لیے سیچوریشن وارفیئر ہے۔ ایرانیوں کو نشانہ بنانے والے بہت زیادہ جیٹ طیارے جو بہت زیادہ سمتوں سے ایک ساتھ آ رہے ہیں، اور سب سے بڑے طیارہ بردار جہاز کے ہارڈ ویئر کو نہ بھولیں جو اب تک سمندر میں چلا ہے۔ کتنا بڑا؟ موازنہ کے لیے نیمٹس کلاس ایئر کرافٹ کیریئر تقریباً ایک جیسا ہی لگتا ہے، لیکن فورڈ کا ڈیک سائز بہت بڑا ہے۔ آئیے اسے مزید تفصیل سے دیکھتے ہیں۔ فورڈ میں تقریباً 25 ڈیک یا تہیں ہیں جو جہاز کے نچلے حصے سے لے کر سپر اسٹرکچر کی چوٹی تک پھیلی ہوئی ہیں، جبکہ نیمٹس کلاس میں تقریباً 18 ڈیک ہیں۔ یہ ڈیک یا تہیں عمودی طور پر جہاز کے ڈھانچے اور سپر اسٹرکچر میں پھیلی ہوئی ہیں، جو سائز اور گنجائش میں نمایاں فرق کو ظاہر کرتی ہیں۔ سائز کا یہ فرق فورڈ کلاس کو ایک فائدہ دیتا ہے۔ یہ عام طور پر 90 ہوائی جہاز لے جاتا ہے، جبکہ نیمٹس کلاس عام طور پر تقریباً 60 کو جگہ دیتا ہے، حالانکہ دونوں کے لیے زیادہ سے زیادہ کنفیگریشنز ان نمبروں سے تجاوز کر سکتی ہیں۔ یہ تقریباً 30 طیاروں کا فائدہ ہے۔ یہ سب بڑی حد تک فورڈ کے بڑے زیادہ کھلے ہینگر بے اور وسیع فلائٹ ڈیک کی وجہ سے ہے۔ آپ کو بہتر اندازہ دینے کے لیے کہ فورڈ اتنی بڑی تعداد میں ہوائی جہازوں کو کیسے جگہ دیتا ہے، زیادہ تر ہینگر بے میں اسٹور کیے جاتے ہیں، جو براہ راست فلائٹ ڈیک کے نیچے ہوتا ہے، وہ اوپری سطح جو ٹیک آف اور لینڈنگ کے لیے استعمال ہوتی ہے۔ ہینگر جہاز کی لمبائی کے تقریباً 2/3 حصے تک پھیلا ہوا ہے اور ہوائی جہازوں کو اسٹور کرنے، برقرار رکھنے اور تیار کرنے کے لیے جگہ فراہم کرتا ہے جب وہ فلائٹ ڈیک پر نہیں ہوتے۔ فلائٹ ڈیک خود تقریباً 4.5 سے 5 ایکڑ پر محیط ہے، جو لمبائی میں تقریباً 3.5 سے 4 امریکن فٹ بال فیلڈز اور چوڑائی میں ایک فٹ بال فیلڈ کے برابر ہے۔ یہ وسیع رقبہ کیریئر کو زیادہ سے زیادہ گنجائش پر 90 جیٹ اور ہیلی کاپٹروں کو جگہ دینے اور آپریٹ کرنے کی اجازت دیتا ہے۔ لیکن اس تمام حملے کے پیچھے حکمت عملی کیا ہے؟ اس سے پہلے کہ ایک بھی میزائل لانچ ٹیوب سے نکلے، جنگ خاموشی میں شروع ہوتی ہے۔ یہ فیز 1 پہلا مرحلہ ہے، دی بلیک آؤٹ۔ امریکہ ایک ایسا نامعلوم حملہ شروع کرتا ہے جو تہران کو فوراً اندھا کرنے کے لیے ڈیزائن کیا گیا ہے۔ بلندی پر چھپے اسپیس فورس کے آپریشنز غالباً خفیہ سائلنٹ بارکر کنسٹیلیشن کا استعمال کرتے ہوئے ایرانی مواصلاتی سیٹلائٹس کو جیم کرنا شروع کر دیتے ہیں۔ چند سیکنڈ میں تہران میں سینٹرل کمانڈ اور صوبائی IRGC کمانڈرز کے درمیان رابطہ منقطع ہو جاتا ہے۔ اس کے ساتھ ہی US سائبر کمانڈ ایران کے پاور گرڈ کے اندر پہلے سے نصب میل ویئر کو متحرک کرتا ہے، جو کہ افواہوں والے نائٹروزیوس پروگرام جیسا ڈیجیٹل ہتھیار ہے۔ اس کا نتیجہ دفاع کے لیے تباہ کن ہے۔ تہران تاریکی میں ڈوب جاتا ہے۔ ایئر ڈیفنس ریڈارز ٹمٹماتے ہیں اور ناکام ہو جاتے ہیں، اور قیادت آندھی، بحری اور خوفزدہ رہ جاتی ہے۔ جون سے ایران نے اپنے بچ جانے والے موبائل ایئر ڈیفنس باور 373 اور روسی ساختہ S-400 کو چھپا رکھا ہے۔ ان کا شکار کرنے کے لیے US نیوی ایک جال بچھاتی ہے۔ وہ سینکڑوں ADM-160 MALD منی ایچر ایئر لانچ ڈیکوز لانچ کرتے ہیں۔ ایک افراد فری والی اسکرین پر گھورنے والے ایرانی ریڈار آپریٹر کے لیے یہ بالکل F-16 یا F-15S کے اسکواڈرن کی طرح لگتے ہیں جو دارالحکومت کی طرف چیختے ہوئے آ رہے ہیں۔ چارہ ڈال دیا گیا ہے۔ ایرانی ریڈارز حملہ آور فوج کو ٹریک کرنے کے لیے روشن ہو جاتے ہیں۔ یہ وہ لمحہ ہے جب وہ مر جاتے ہیں۔ سائے میں خاموشی سے اڑتے ہوئے F-35 اور F-22 ریپیٹرز ایکٹیو ریڈارز کے الیکٹرومیگنیٹک سگنلز پر لاک کرتے ہیں۔ وہ جدید اینٹی ریڈیشن گائیڈڈ میزائل چھوڑتے ہیں۔ ایرانی فضائی دفاعی نیٹ ورک صرف دبایا نہیں جاتا، اسے اکھاڑ پھینکا جاتا ہے۔ آئیے فیز 3 تیسرے مرحلے کو دیکھتے ہیں۔ آسمان کے اندھے ہونے اور محافظوں کے مرنے کے بعد ہیوی ویٹ بھاری بھرکم جہاز پہنچتے ہیں۔ یہ حملے کا بنیادی حصہ ہے۔ فیز 3 ڈیاگو گارشیا میں وائٹ مین ایئر فورس بیس سے ٹیک آف کرتے ہوئے B-2 سپرٹ B-2 اسپرٹس فورڈو کے مضبوط پہاڑوں کے قریب پہنچتے ہیں۔ پہلے حملے کے بعد سے ایران نے گہرا کنکریٹ ڈالا ہے۔ ایک واحد بم کافی نہیں ہو سکتا، لہٰذا US ایئر فورس ایک ٹیکٹک پر عمل کرتی ہے جسے ڈبل ٹیپنگ کہا جاتا ہے۔ پہلا بمبار ایک GBU-57 گراتا ہے۔ یہ ایک میسو آرڈیننس پینیٹریٹر ہے۔ یہ پہاڑ سے ٹکراتا ہے، نئے مضبوط کیے گئے بلاسٹ ڈورز دھماکے سے بچانے والے دروازوں کو اڑا دیتا ہے۔ چند سیکنڈ بعد دوسرا بمبار اپنا MOP براہ راست پہلے سے بنائے گئے گڑھے میں گراتا ہے۔ دوسرا بم پھٹنے سے پہلے پہاڑ میں بہت گہرائی تک سفر کرتا ہے۔ نتیجے میں پیدا ہونے والی شاک ویو نہ صرف سہولت کو نقصان پہنچاتی ہے بلکہ یہ پہاڑ کو اندر سے باہر کی طرف ڈھا دیتی ہے۔ آخری مرحلہ 2025 سے سب سے بڑی تبدیلی کی نشاندہی کرتا ہے۔ ہم اب صرف جوہری مقامات کو نشانہ نہیں بنا رہے ہیں،
हम हुकूमत की बका को निशाना बना रहे हैं। खलीज फारिस की गहराइयों से अमरीकी जॉर्जिया टोमाहाक क्रूज मिसाइलों की एक बौछार करता है। उनके अहदाफ फैक्ट्रियां नहीं हैं, बल्कि लोग और कमांड सेंटर्स हैं। मुजाहिरीन के खिलाफ क्रैकडाउन को हवा देने वाले कमांड की चीन को तोड़ने के लिए बैरकों और इंटेलिजेंस हेडक्वार्टर्स को निशाना बनाया जाता है। आखिर में इसराइल या सऊदी अरब पर जवाबी हमले को रोकने के लिए अमेरिका मिसाइल शहरों को निशाना बनाता है, जो कि ज़िग्रोस के पहाड़ों में वसी ज़ेर ज़मीन डपो हैं। मकसद हुकूमत के बैलिस्टिक हथियारों को ज़ेर ज़मीन फंसाना है, उनकी तलवार को दफन करना उससे पहले कि वो उसे चला सकें। दूसरा हमला हतमी फैसलाकुन होने के लिए डिज़ाइन किया गया है। साइबर वारफेयर, खलाई गलबा और ज़मीन पर सबसे भारी रिवायती हथियारों को मिलाकर अमेरिका मुकम्मल बालादस्ती टोटल ओवर मैच का मंजरनामा तख्लीक करता है। हमने न्यूक्लियर ट्रायड के समंदरी, फिजाई और ज़मीनी अज्जा में भी गहरा गोता लगाया, तफसीली जायज़ा लिया। अगर आपको वीडियो पसंद आई तो लाइक करें। मज़ीद हैरत अंगेज़ मवाद के लिए सब्सक्राइब करें। नोटिफिकेशन सबसे पहले हासिल करने के लिए को दबाएं। कमेंट्स में अपने ख्यालात का इजहार करें। अगली वीडियो में मिलते हैं। अल्लाह हाफिज़।